પચોલી એસ્થેટિક્સ એન્ડ વેલનેસ દ્વારા અમદાવાદમાં એમના પ્રથમ અદ્યતન ક્લિનિકના ઉદ્ઘાટનની જાહેરાત કરવામાં આવી હતી જેમાં આદરણીય મહેમાનો અને ઉદ્યોગના અગ્રણીઓની હાજરીમાં એક ભવ્ય સમારોહ યોજાયો હતો પચોલી એસ્થેટિક્સ એન્ડ વેલનેસના સ્થાપક અને માર્ગદર્શક ડોક્ટર પ્રીતિ શેઠ અને પચોલીના અમદાવાદના ઓપરેશન્સ માટેના બિઝનેસ એસોસિએટ મનીષા શર્મા દ્વારા પ્રતિકાત્મક દીપ પ્રાગટ્ય અને કેક કાપવા સાથે આ કાર્યક્રમની શરૂઆત થઈ હતી નવું લોન્ચ થયેલું આ ક્લિનિક એ પચોલીની નવીનતા અને સર્વગ્રાહી સુખાકારીમાં શ્રેષ્ઠતા પ્રત્યેની પ્રતિબદ્ધતાનો પુરાવો છે તે એઆઈ આધારિત ફ્રીઝ શોક ટ્રીટમેન્ટ સાથે અદ્યતન બોડી કોન્ટનીંગ એન્ટી એજિંગ અને ડાઘ ઘટાડવાની તકનીકો અને વાળ અને ત્વચા માટે બિન આક્રમક અને ન્યૂનતમ આક્રમક સારવારની વિશાળ શ્રેણી જેવી નવીન તકનીકોનો પરિચય આપે છે સાથે સાથે પ્રાચીન આયુર્વેદિક શાણપણના સમાવેશ પણ આ ક્લિનિકના પૂરક છે જે એક વ્યાપક સુખાકારી અનુભવ પ્રદાન કરે છે અહેવાલ અશ્વિન લિંબાસિયા ડોક્ટર પ્રીતિ શેઠ હું ફાઉન્ડર મેન્ટો સીઈઓ ઓફ પચોલી એસ્થેટિક્સ એન્ડ વેલનેસ पचौली एस्थेटिक्स एंड वेलनेस एक कंप्लीट वेलनेस डेस्टिनेशन है जहाँ पर हमारे पास हर तरीके के ट्रीटमेंट्स हैं अगर आप आयुर्वेदा को ले लो या लेटेस्ट और ग्रेटेस्ट टेक्नोलॉजी को ले लो तो हम लोगों ने दोनों के कॉम्बिनेशन से ऐसे ट्रीटमेंट्स बनाए हैं जो कि आपकी सेहत को ना कि शॉर्ट टर्म बट लॉन्ग टर्म के लिए भी अच्छा रखते हैं बिकॉज आई बिलीव के अगर आप पहले ही प्रिवेंट कर लेते हो अपनी प्रॉब्लम्स को तो बाद में आपको ज्यादा रेपोकोशन मीनिंग ज्यादा प्रॉब्लम्स को फेस नहीं करना पड़ता भगवान ने हम सबको बहुत खूबसूरत बनाया है बस यही है कि पचौली उस खूबसूरती को एहैंस कर देता है एंड uh, हम लोग नंबर वन ब्रांड हैं नॉर्थ इंडिया में सो so ये हमारे लिए एक बहुत अच्छी अपॉर्चुनिटी है टू कम कम टू अहमदाबाद एंड स्प्रेड ब्यूटी एंड वेलनेस हियर सबको पता है कि ए आई बेस्ड टेक्नोलॉजी है जिसमें कि हमें आपके स्किन के बारे में आपकी बॉडी के बारे में पहले से ही पता चल जाता है विद दैट टेक्नोलॉजी सो हम प्रो एक्टिवली एक्शन ले सकते हैं विद दैट टेक्नोलॉजी हमें यह पता चलता है कि छः महीने बाद या एक साल के बाद आपको क्या प्रॉब्लम आने वाला है हम उसको टाइमली ट्रीट uh, कर सकते हैं और हम आपको किसी मेजर कॉम्प्लिकेशन से बचा सकते हैं स्किन में कोई कॉम्प्लिकेशंस तो नहीं होते बस ये एक ही चीज़ है जो आप चाहते हो कि मैं कैसा दिखना चाहती हूँ मैं कैसा फील करती हूँ बिकॉज जितने खूबसूरत जब हम दिखते हैं तो हमारा एक कॉन्फिडेंस बढ़ जाता है और आप ये तो मानेंगे कि भगवान ने सब चीजें बहुत खूबसूरती से बनाई हैं हम स्पेशली बाहर सिर्फ सीनिक ब्यूटी देखने के लिए जाते हैं सो so वो जो सीनिक ब्यूटी हम बाहर देखते हैं सबसे पहले हमें ये देखने की हम खुद अपने आप को कितना मेनटेन good get up, get up.